हा। तर लेगले चाल। चाल। आणि लेगले आपले तमाशा। हा? आपले दोनों जण जाऊ। पण कोणाला लेसे? हे, आणि बदेला नी लेवला। अरे, बदेला जर नी लेना आणि आपले दोनों जण जाऊ, तर बदे पक्का झगडील। मी तर खरी खोटा। चाल, बोलो। चाल। ए बदिया, बदिया, ओ बदिया, बदिया। बदिया, ई लाईट वर पोपला नी आणला हो। ते वर आणा ते धरी खा। तो का पोपला धरी खावला आणा? नाही रे बदिया, तोनी दार पाशी इसने चार पाच शब्द काढ लाव। तू काय करो होता? घाल होता रो। काय? अरे गायला दाण घालो होतो। इथं सांग रो। गायला दाण घालो होता। तू तर सांगत घालो होता। मध्ये कानपट मध्ये। दाण घालो होता, इसा सांगा ना। इसा। ता तो कोणी तोंगून ते पुसा आटो छुटलोच रो। हेच रो, हेच रो। हा। ने वो झाड तोडला, वो तमाशा हावो। होय, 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 होय। म सांगा, ठोकता का असले? ओ डायरेक्ट चुपीर सापरी धाम निकी ग्या। निकी ग्या। हा। थोडा चाय बाय से थोडा मा बिसी ग्या। बिसी ग्या। हा। पेपर मा हेरी काढा रो। हेरी काढा रो। हो, पेपर मा इचनाव। कुर्सीवर बिसनाव। बिसना। पेपर वाचत जा, हिलवत जा, पेपर वाचत जा, हिलवत जा। नी रो। पेपर वाचत जास आणि हिलवत जास, ते काय हिलवत? अरे पाय हिलवानी काय? तर इसा सांग रे बदिया। आता म्हणे हिलवत जा, वाचत जा, पाय हिलवत जा, वाचत जा। काय इसा तर सांगणार ना। बदिया, मग बारीक पोसा हा इसा ठोको। तर तेवर इसा लिखेल होता। सुबीर साबरी दामनाची तमाशा ना, झाड दर मजा, माझा पक्का हालशी ना। हेच रे। हो। भाई डायरेक्ट त्या जिबड्यावाला सांगा। ए चल भाई, ओठे येतो। हा। त्याला पुरा बेना ना बेना 1000 रुपये दे दिला। हा, हा, हा। हा। तुला थोडाक पैसा लागते, थोडाक मागा ठेवते। हा, हा। आता ना, आता मला आम्हाला बोल। हा, आम्हाला। उंधाई चालना। डायरेक्ट उठून त्या जिबड्यावाला मा सांगना, पैसा दिना। डायरेक्ट अहवाल निघी जाऊ। हा, डेपोवर उतारी मागणार। हा। हा, डायरेक्ट ती बस तयारच होती। ते मग चार पाच पॅसेंजर होतात। ते कंडक्टरला सांगा, एका पॅसेंजर उतारी पाड। जे एका सीट ना, जोडे सीट आहे ना, थोडी मग बुकिंग कर लीजिए। मग पैसा बेदम ना। हा, पैसा पक्का ना? पक्का, पक्का। बुकिंग कर लीजिए। नाही तर तमाशा मग मार खाता ही। डायरेक्ट ही गाडी उचली काय? डायरेक्ट वगैरे जाते। हा। हा, डायरेक्ट मग वगैरे निघी जाऊ। वगैरे निघी जाऊ। हा, रेल्वे स्टेशन वर निघी जाऊ। रेल्वेने तिकीट फाडी लिधा। फाडी लिधा। हो, रेल्वेने तिकीट फाडी लिधा। आणि जात उठून छुटलो, चालतो यो ठाणा। रेल्वेला तिकीट काढली ना। हा। आणि चालत जो ठाणा। कधी चालत जाणार? अरे पैसा होता ते आता ना, त्यानं तिकीट काढी लिधा। हा। मग भाड्याला पैसा नाही, चालत जायला कोण ना। पण रेल्वे नाही होते तर। रेल्वे नाही तो। रेल्वे होती। रेल्वे होती पण उनका याला गाडी पाटा नाही। बस, बस, बस। चांगला कर। आणि ते गाडा बिडाने धावा लई जात असतो। ते पसारताच येत असतो। ता तो मग तंगून सुटणार। हा। तंगून सुटणार। ता तो अर्धे वाटला गडे तो भूत मिळणार। हा। ओ, पाच पायवा गोदडवर बिशी न येरो। पाच पायवा। हो, हो, त्याचा नाही। हा, हा, जेना, हा। जेना नसीब रो हो, तेला दिसो होतो। तेना, तेना। हो, तेला दिसो। मला सांगो, ए भाई, उभा राह, उभा राह, उभा राह। मग उभा राहणार रो। मला सांगो, तुला काय बिमारी हाती मला की खबर आव। मला दोडपी धरणार होतो भूत। दोडपी धरणार। डॉक्टर नाक मोयला सांग, डॉक्टर काढी खायना। काढी खायना। तुला वाजतो तो नाक मसना शेंबडे काढी खा। नाही खा। ए अख्खा भूताडी थोतात। तो तुमच्या मला भांबेरा बोली नाही। नाही रो। तो आयक, तो आपली सबरी धामना मेन माणूस सोने भाई। बोल, बोल, चल। चल। काय आना? आना, आना। हा। मेन माणूस हा। राम राम। राम राम। ओ, राम राम, राम राम। किसन बेस ना? ओ, बेस चालू होता जे, I love you too. ओ, बाबा, सांगूला तो चोखा सांगूला इच्छा। हा। मा तुला पोसी देखाय जा। हा। मा पोसी देखाय जा का? बरोबर ना बाबा। कोणाला I love you to सांगा? मग काय सांगणार? I love you to का? कोणाला सांगणार? मग I love you to नाही रे सांगणार। काय रे भाई, सांग ना का नाही? ए भाई, म I love you to नी सांगेल रो। म इसा सांगेल, आमने आयाला नी पुईला, एरनेल का तू, इसा सांगणार। कोणा तुला I love you to सांगू? नाही ना, इसा तू सांग ना। आमने आयाला नी पुईला हेरनेल का तू? यार, या पोसा बेस करे आयक ना। काय रो? आयकला? ओ, ए। आयक ना, सांग ना ना। हो, पोसा सांग ना। नाही रे, नाही रे। I love you to सांगेल। सांगेल ना? I love you to सांगेल। वर हात करजो। I love you to सांगेल। हा, लेवा ना, लेवा। अरे, तू कठा बाकी रो? पोसा साला का झोडतास ना? भूल तुम्ही करता हास आणि त्या पोसा साला झोडता हास। सांगू ना बी। आणि ते पोसा साला उचली जायची झोडता। एखाद दगड वाई जरा होय। एकदम भारी रे बाबा। एखाद झालं का पोसान? चला, चला। ए, उगाव काय जावला ते मजेने आपले एखाद टूकमाच गरबा लावत जाऊ। बस, बस। अरे, थोडं धार्मिक लोक पका आहात। ऐक ना, हा। आपला भाडाला पैसा बी नाही। हा। तेनी करता टाइम पास कर। नाचूला हा मस्त। हा, तू लाव तो खरा। एकदम नाचूला हा। तू लाव। ऊंचे डूंगरती उतर्यो वाघ रे। काय होईना? मन आई सारोक, बा सारोक, मन डिकरा सारोक, मन बहिणी सारोक, जेने तेने घरो निघे जा, मोठा वाघ आना हो। वाघ नाही रे। अरे। अरे अंबा माता वाघोर बेसीन डोंगर पासून उतरा तो गरबार। नी रो, ई अंबे माता किसी वाघोर बिसो, आणि तरस्यावर कोजन असो बिसो? अरे बाबा, तरस्यावर बिसुला बी हो, तरस्या म्हणजे कोंबडा खा हो, जरा पक्का जायला व्हायला लागो। येडा येडा पिपतो हो। घ्या तुमना तर। ला, ला। अरे 18 भुजानी माता ती, 18 अवतारनी माता। એટલે कोणा बी तर बिसा हुआ। बिसा हुआ, बिसा हुआ। आपल्याला खबर बिसा हुआ, बिसा हुआ। ते पोसाला बंड्यानी झोडा पाटील, ते पोसाला हात 50 रुपये देवला पडतील, बरोबर का नाही? लय माज देवला, माज झोडना हो। ले। ये बाबा। ये रे, ये रे। थोडा दिदा तो आणस, नव्हतं कोणी। आमना बेटाला ना बोलते। दोन खाकडा मार खाईना, तर किर्ली ना पाटीलनी 50 रुपया भाऊला दिला ले बेटा। आणि रमण लांबाले खाई दो। ए, सका बी दे बाबा, सका तुला 100 रुपया देवा। ऊंचे डूंगरती उतर्यो वाघ रे, हमारी अम्मा जीवा। इसी करी रे डोंगर पासून आंबे माता उतरो। हा, आणि इसी करी मार खारो। जाकरीचा नाचारा रडता अशी नाचूला जाता असतो। थोडा मस्त गरबा लावा। आणि काय नाचता तुम्ही? तुला 12 शिशा लागो। काई न देना, 2-3 महिना होई गया, योज गरबा तेना। लावलं जात रोडो अशा, लावलं जात किसक लाव। ओ, त्या मो, त्या बाप रे। तुला 12 शिशा लागो। काई न देना, योज गरबा। काई न हो, योज गरबा। ओ, त्या मो, त्या। अरे भाई, मैं इसा नी लावणार। तुला 12 शिशा लागो। हा। बाबा, निस्ता रोज ना, 4 महिना तमाशा लाव गया, तरी पण होय लावा। ओ, राम। तर माझा इसा लावा तर लाव ने। लावा हली। लाव। लावले जा हसो। थोडा शिशा। ओ, त्या मो, त्या मो। ना बाहा शिशा लाव। अरे भाई, इसा नी लावणार। ऊंचे डोंगर ती उतरे वाघ रे। काई नको, इसा नी लाव वस्तू। माय बार, रोज ना तुला। ओ, त्या मो, त्या मो। हा, लावा, हा, लाव। लाव ना। लाव ना, बरं, गाम हवा तो लोकशाला लाव देखाव। ए, कुणाला समजव? आम्हाला का नाही आवडो? बेस लावशील तर तो। मला वहा, मने आये सरक, पहिले सरक विष्णु, फडके लीज रो, जा सवा पुछू लो। हाय। ए, केशव मास्टर, मा गरबा लावला हा। जराक मी सूर छोडू लागली। मी तर कानपट खोटा किती। कानपट खोटा किती हे जो। ए, चंद्रबा भाई। अरे, मा गरबा लावला हा। सूर बराबर धरजो। मी तर कानपट खोटा किती। हा, हे जो। ए, चंद्रबा भाई। ढोलकी बराबर लावजो। मा गरबा लावला हा, मानी जा इज्जत कर, हे जो। ए, ए, घुमलावा भाई, आवाज आओ। घुमलावा भाई, या बराबर हिलवजो। इतना हे जो मानी जा इज्जत कर। ए, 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 चंद्रबा भाई, भाई बराबर जोड़जो। मानी जा इज्जत कर, ए गानावा भाई, हा। मस्त करी कहाडजो। राग इसा। हा, हा, हा। मस्त कर राग कहाड। वांदा नी। हाय। काय रे, काय रे? आजो एकदम। हाय। ढोलके म खामेनी, चोनके वा म खामेनी, घुंगरा वा म खामेनी, चल, ये म खामेनी। पण केशव मास्तर म खामेनी। सांगा ना। ए भाई, ए केशव मास्तर, जो वरला बटन नको दाबशी। जरा खाल्ला दाब, जा खाल्ला। हाय, बस, बस, बस। हाय। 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 वा, वा, वा। अरे वा। घरना यादी। घरना आठवण येते तुला। चांगला बरोबर लाव नी तर। लावा हा। तो लावला जायचा, ओ, त्र्या मो। चला। आणि सीधा तो आता ना गरबाई लाव दे। साके बिके तर लावला पडो। ऐ रे। हाय। हे। तुमने मन में कगो तंगो उठी बैठी नको जाता। हे सांगला समे सारा चुराईला में कोई रूप नको करी, कोई श्याम, कोई गोरो, आणि चोरी आणि चोरो। नारविंद उर चक्कर चोर बेला फागणी छम छम छम, झिनो झिनो झिनो, पेली वाजती रे आवे पेला गामडानी भेनू। शेलडीच्या दिली नार धम धम धम, शेलडीच्या दिली नार धम धम धम। तेडकी तानी जाते रे। तुमना बार शिशे लावो। साखी मस्त लावना, गरबा कना लावना। आता मन देडकी ताणी जसं रे मग। तुला 25,000 मला म्हणणार। आता लावला होता ना, उलटवला होता। काय? आता हे देडकी ताणी जसे रे लोल, देडोक हगी। तुमना 25,000 लागो। यो गरबा का इसा ही है का? इसा नहीं है। ओढणी ओढू यडुना उडी जाय। ए बाबा, ए यो ठोकणारो इशारा नी है। यो ठोकणारो, ठोकणारो। आता मला बी दाखवा हो गरबा। यो गरबा इशा ओढणी इशा नी है। बाबा, हा? इशा लाव। ढो ढो लोक रडूलाच पाहिजे। हा, हा। यो मला दाखवी दिना हो। हा, हा। मला नपास करना पण तू माना राजा। ना मग पाय धरा हा। पण ना मस्त लावतो। मस्त लावा। बाबा, हे मोबाईल थोडी देणे, एक चोपडी, एक पेन्सिल दे। गरबा लिखू ना। तुम्ही हे हटो। एक कार्बन, एक आता नोट लिखणे रहो, जो तुला गरबा माता लावा ना, यो तुला नवरात्री मा काम दिलंच। आय, एक कठो ओढीने नी बिटीने। आय, ए, अंबे माता सायकल वर बेसी जाय, अंबे माता सायकल वर बेसी जाय, ई चुकट बी खाय, ई बोंबिल बी खाय, ई चुकट बी खाय, ई बोंबिल बी खाय, ई बोंबिल चाटी बुटी खाय। येडा, येडा, भाने, भाने बिगडो। अरे, अरे। यो गरबा कोनी लिखेल? गरबा यांनी लिखेल। ए बधिया। ए बधिया। यो गरबा कोनी लिखेल? यांनी लिखेल। ए बधिया। ए बधिया। आता मन अंबे माता सायकल वर बेसी जाय। ई सुकट बी खायो, बोंबील बी खायो। आणि बॉयलर तर चाटी पुसी खाय। बॉयलर कधी खायना? आणि सेले दिवस। सेले दिवस। सेले दिवस अंबे माता नी, अंबे माताना फोटा धरीसन आपले मंदिर मा ठेवजन। आणि दसवा दिवस बॉयलर आपले खायचं। पण तेव्हा लिखेलो होता तो दुसरा गरबा। हा? आठमे दिवस तने सुकट खवडावू, नवमे दिवस तने बोंबील खवडावू, दसमे दिवस तने बॉयलर खवडावू। इसा लिखेल होता। पाचमे दिवस तने रस्सा पिवडा। पण लिखेल तिथे होता, येणे पेपरावर तिथे लिखेल। पण वाचूला कोणी लावे? येणे लावे। आमने तो भोगडवर होता है। लाजे करे, हा? पण येणे होता ते। चला। अरे, हा, काय करू लागले? लगन मा जावला ही खरी गोष्ट। लगन मा जावला। हा। पण पण लगन मा पक्का लोक येतात। आणि आता ते डीजे वा बी हात कसला डीजे वा हात काय करती खबर नाही मला। पोसे बी येते हवे ना रो। आणि ते पोसे काय काम ना रो। जरा जरा चिमकू ना रो। मोठा हुशार नी तो। चिमकू लावा। येडा येडा पी पडतात। चला। चला। लेग, लेग। आपली ना डीजे सवरण्याची यो। पण डीजे वा कसला रो? पाडा खडी वा, हा, डीजे वा। ते तो पक्का भारी रो। अरे, देसला तो का डीजे वा। हा, ऐसा धबो, धबो करो। हा। आणि गाणं बी थोडा मस्त ठेवता। आणि ना, हा। डीजे आमने तो एक जागा ना लैला, भगवान, थोडा डीजे भारी हो। ना। धपो, धपो, मला मूत लागणे तरी बंद होई गए। ए, तू चला पोसे बी येते। चला। आणि कोणाला बोलवलं नाही, कोणाला बोला, ए, पोसे, ए, बघ्या। आपले जावला पण कोणाला बोलवलं नाही हो। कोणाला? पोसे झाले नाही बोलवला। नाही तर आता ना जमाना इशा हा। जरा काय पोसे हरी बोट लावशी, तर बेदम देता हा। हा, सकाशना चारा घाली देता हा। हा, पोसे झाले तर हा, बरोबर। हा, मी